नमस्ते प्रणाम, हम बानी आप सबके छोट भी प्रकाश कुमार ओझा और फिर से हमारा नया वीडियो में आप सबके स्वागत बा। जैसन के आप सबके पता बा कि पवन सिंह अनंत अंबानी के शादी में गई रहन और खेसारी लाल यादव भी गई रहन। तनी वाला क्लिप देखी जो पवन सिंह जाकर ये स्टेज शो कैले बड़ी वाला एक बार तनी क्लिप देखी। बात करी खेसारी यादव बारे में तो खेसारी यादव भी शादी में गई रहन और उनकर वाला तनी वाला वीडियो देखी जो खेसारी यादव गई रहन शादी में। और चली बात होता है कि पवन सिंह भी शादी में गई रहन, खेसारी यादव भी अनंत अंबानी के शादी में गई रहन और खेसारी यादव के बहुत अच्छा तरीका से स्वागत भइल, जैसे सब स्टार के स्वागत भइल, जितना स्टार आई रहन वैसे अपन फोटो खिंचैले लोग। तनी वाला क्लिप देखी जो खेसारी यादव जहाँ जहाँ स्टार फोटो खिंचे लोग वो भी फोटो खिंचावत है। एक बारी वाला क्लिप देखी। और ये वीडियो बहुत ज्यादा सोशल मीडिया पर वायरल होता कि पवन सिंह फोटो ना खिंचैले, घर में ना गई रहन, बाहरी से स्टेज शो के चली गई रहन और खेसारी यादव घर में जाके सबसे फोटो खिंचवैले रहन। और चली तो हम बता दी कि पवन सिंह बस स्टेज शो करे खातिर आई रहन, वो अपन कितना 40 लाख कुछ रुपया ले रहन स्टेज शो करे खातिर और वो अपन एगो गाना खातिर प्रश्न आई रहन जो गाना के नाम है लॉलीपॉप गाना। उन अनंत अंबानी वो गाना खातिर उनकर गाना को अच्छा लगे वही खातिर बोल रहन पवन सिंह के। और पवन सिंह भरिए स्टेज शो कैले रहन और 3 मिनट के स्टेज शो रहे ओकरे खातिर 40 लाख रुपया ले रहन, बस स्टेज शो करके चली रहन। और खेसारी यादव के बहुत अच्छा से स्वागत भइल, प्रोग्राम करे ना रहन, बस खाली उनका के बुलावल गिरे थी देखे घर में अंदर बुला कर कोई सब बतानी। और चली कमेंट में बताई कि खेसारी यादव के अच्छा से स्वागत भइल पवन सिंह के। हमारे अनुसार से पवन सिंह के गलती स्वागत भइल, अंदर भी जाई चाहत रहे पवन सिंह को और सबके साथ फोटो खिंचावल चाहत रहे। और चलिए कमेंट में बताई कि खेसारी यादव का अच्छा स्वागत भइल पवन सिंह के। चलिए धन्यवाद, नियत ऐसे ही नया वीडियो में लेके, तब तक के लिए चाहिए।